ज्वालामुखी जगदगणनी की जय। पार्वती माता की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बाबा की जय। भाई सब संत की जय। दारो रुपयारी खानारी नारी। आपण का? शरद जाधव। हा, बोल। आपण जगदंबारी का ध्यान किदे? हा। वागेवाळी। वा, वागे पेटी। तारे रूप छे याडी नाळी नाळी। वा। प्रत्येक योग योगेम याडी तू अवतार लिदी। हा। तू काई काई पापीरो खंडन किदी। वा। पण या हमारे समाजेम तू काई किदी? सेवा भायान जन्मेन लाई। आई याडी झेंडा लगाई। आपणे वता जो जादो बस। आपणे समाजेर माई याडी सेवा भायान जन्मे लाई, आपणे सेवा भायार माई, आपणे समाजेर माई साधू बणा दिनी। वा, वा। आपणे समाजेम आसो योगी जोगी बणा दिनी। बणा दिनी। कवडा याडीरो उपकार जागी, आपण याडीन काई मागेवाळ छा? हाव। आपणे याडीन अतराज मागे छे वागेवाळी। हा। तारो रूप छे याडी नाळी नाळी। वा, वा। आडे गाडे के, आडे गाडे देव गे मा याडी तू अवतार लिदी छी। लिदी, लिदी। करतानी आपणे ना ये आपणो टेंभी तांडेरे सप्ताह विशेष आपण यूट्यूब चॅनल वर थोडासे आपण कार्यक्रम रखाडेचा, कार्यक्रम कसे करता की आपणो कालारो कीर्तन झाय। वा, वा। कोनी काई? हाव। तेन आपणे एक क्षण 20-20 मिनिटेरो कार्यक्रम रखाडेचा आपण पण यूट्यूब पर दियेच लोक सांभळेच बा, लोकून माहिती वच करताय, कोनी काई? आणि जे कायमरूपी यूट्यूबर माहिती काय अर्थ जो कोण सेवेन आत डिग्री अर्थ। हा, हा। वा। खरेच के बाबा, खरेच दादा साहेब, हाव। आपण काई करत सेवा भा आपण जगदंबारी जन्मेल लाई तो कवडा उपकार छे। हाव, मोठो उपकार छे। खरंच आपण कत जायचं? कत? चालो, चालो, भाया रे गालो नारा। चालो, चालो, भाया रे गालो नारा। करण भजन क्यों? चालो, चालो, ई भाया रे गामेना। वा, वा। भाया रे बापू रे गामेन काई छ। हाव। पोरागडे माछे रे। देखो, जगत जग पैदा करा, जगत कधी सेवा भान आपणे समाजेम लाईन काई किदी। हाव। भजन छ। वा। पौरागडे रे छे रहिवासी, गोरमाटी सारू बांध मेलो काशी। वा, वा। पौरागडे मजाना देखो शोभा। छवत जागा। वा, वा। वो सु आपणे जागा कती छेचा। कती छेचा। छ जागा कती राजू महाराज। हा, छे। करण के बाबा, पौरागडे मासी शोभा, माको टेके छेनी जागा। वा, वा। फिर वारे, भांगीन वारे भी। बस। मनोहर। भजन चालू रे, भजन चालू रे, चालू रे। ना चालो, चालो। जाधव हो, आपणे सारू काई मेलगो सेवा भाया? हा, यात्रा आहे, ती तीन वस्तू मेलगो जात। सेवा भाया तीन वस्तू आजची आपणे करता मेलगो, जे स्थान, काय? चांद सूर्याचं जे स्थान टिकाय करता वस्तू काय, मेलगो। काय? काय मेलगो? हा। एक सेवा भाया नंगारा मेलगो। वा। एक सेवा भायाजी गोर समाजेन केगो धुणी बांधो, धुणी मा अंगारा मेलगो। वा। सेवा भाया कला प्रत्येक वेळ बार कार्यक्रम करियो, हा, वा। एक भंडारो करून मेलगो। वा, वा, वा। ये तीन वस्तू बापू मेलगो, तीन वस्तू खाये कला गो तमार किडनी कवा जे वाल जाय, हा, ये वा। तमार बीमारी आछे जाय। वा, एखादी डिग्री महाराज एवढी आछे जाय करता। केन फायदे करता। हा, फायदे करता। करण बाबा कचा, न चालो, चालो, हरे राम, राम, चालो, हरे राम, राम। करता आपणे ना, ये भजनेर विषय करता उत्तम पांडू राठोड, राहणार कुंभे जळगाव, समजे 21 रुपया दान दिले मायाचा। आणि हमारो भाई महादेव लिंबाडे, हे समजू सुद्धा 20 रुपया दान दिले माया। सेवा भाया, जेता भाया आशीर्वाद। जाधव भाऊ। हाव। सेवा भाया आपणे करता तीन वस्तू मेलो। मेलगो। मेलो करा। हाव, गेजेर आंग, गेजेर नंतर। सेवा भाया तीन वस्तू करा मेलो छ? 11 वर्षेर उमरे। सेवा भाया नगारा बजाओ कना। 11 वर्षेर हे गोदाना। मोती वाळो नगारा बजाओ कना। 11 वर्षेर हे गोदाना। जाधव। हाव। कतरा वर्षेम सेवा भाया नगारा बजाय? 11 वर्षेर माई। 11 वर्षेम सेवा भाया नगारा बजायो। वा। कोनी काई? हा। 11 वर्षेर बापेरी लगडी लीधो हाते माई। सेवा भाया नगारा करा बजाय? करा। सेवा भाया नगारा बजागो कना? 11 वर्षेरो वेतो जना। आपण बी बजारेचा महाराज। आपण 40-40 वर्ष हेगे तरी नगारा बापडी थापे पडे हेगे बरोबर। 85 वर्षेती आंग नगारा बजावचा आपण। कोनी काई? हा। जना आपणे हाते नगारा वाजी। वाजी। करण बाबा सेवा भाया 11 वर्ष माई, सेवा भाया सेवा कळगी, सेवा भाया बापेर हाते माई लकडी लेदो, ए बा, तो आज ढोर चरार तारो काम छेनी, आज ती ढोर चरारो काम मारो छ। चला। आपुलिया हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. एखादी बेटा आचो जलमगो। वा। एखादी बेटी आची जलमगी कतो बेटी 42 कुळेर उद्धार करच आणि बेटा 21 कुळेर उद्धार करच। आणि वोच प्रमाण हमारा हरिभक्त परायण भानदास महाराज। वा, वा, वा। हमार भानदास महाराज घरेरोई उद्धार करनाको, तांडेरोई उद्धार करनाको, जगेरे माई नेनालायक तांडा, भजनी मंडळ शून्यती आतेस्तानी, सिकरेस्तानी, अन वोई भी कुणसी अपेक्षा न रेता, कुणसी लालसा न बाळगता एक तांडेर हित छ। ई मारो तांडो छ। अन ये नातेती जागताय मानदास महाराज सारी अखिल कर्नाटक, तामिळनाडू, एवढी आंध्र प्रदेश, ओतेच ताणी हमारे राजू महाराज, मानदास महाराज ये कार्यक्रम करछ। आपणे बीड जिल्हा, नगर जिल्हा, परभणी जिल्हा स्थानी कार्यक्रम करछ। पण आसो आतोनात जेरो संगणे देह झिजछ, हमारे तांडे सारू, समाजे सारू, आणि ओरे करता अब भानदास महाराजेर स्वागत करे सारू आपणे समाजेर माई आताणी शेती प्रेम देवाळो, प्रेमेती रेवाळो आणि पुन्हा बंजारी समाजेबद्दल आता आतोनात प्रेम महाराज, हमारे कैलाश महाराज भोसर, ये आताणी भानदास महाराजेर स्वागत करो। हमारे शान से बनाई। अरे वर, वर मुंडो फेरो। सेवा भाया नगर। करतानी आपणे भजनेन, आवडत भजनेन देणगी दे जाई। हमारो भतीजो हरिभाऊ उत्तम आडे, ए सामती 51 रुपया दान देरे बाबा आणि परमेश्वर दनवारे, ये भतीजे सुद्धा 51 रुपया दान देरे बाबा, सेवा भाया। आणि हाई जो आपण कैलास आसाराम ठोसर मराठा समाजरो मनक्या रे आणि हमारे माई सतत वागत, हमारे सतत बोली भाषा गोरमाटी बोलच। ओर सामती 30 रुपयारो दान देरे माय सेवा भाया जेता भाया आशीर्वाद छ। जगदंबारी शरद भाऊ, हाव। तार टोटल धर्म ऊपर आहे। तार सामूज महाराज। जगदंबारी सेवा भायान कतरा मिना, कतरा वर्ष ओळख लीधी? हा। 11 वर्ष ओळख लीधी। वा। ये 11 वर्ष भात माझी बापे लकडी खोसली रे, बा तार ढोर चरारो काम छे, छे। हाई काम मारो छे। उदार ओळख लीधी याडी की, ई भक्ती करावं छे, ये रोदाड़ेती 11 वर्षेती ओर लारी याडी लागी। हा बा। तारी ये मार साडे सामती गोठीराम राठोड, राहणार खरवंडी, पाथर्डी करेर सामती 51 रुपया दान दिले माय सेवा भायावर आशीर्वाद छ। काय प्रेम छे महाराज। पाथर्डीती खरवंडीती आयचा आता काल हा। करता नाही। करण मनके बाबा। वा। आपलो सेवा भायान काय मांगायचो, जगदंबारी काय मांगायचा? काय मांगायचं? काय मांगायचं को याडी जे मेलीच आपण ते नाकीच। हाव। आवडा 3.5 हातेरो शरीर दिनच याडी आपण पण येनच आपण आचो रखाड्याच्या आधी देवे कंती काय मागायचा? काय मागायचं? पण आपण मागायचा। हाव। राजू। हाव। आपण मागायचा। मागायचा। एक पिशी सरकी खेतेम लगाड दे रो। 10 क्विंटल रू मागायचा। ओन खरपेन जायेर छेनी। हाव। ओन फवारणी करेर छेनी। वा, वा। ओन पाणी घालेर छेनी। छेचा, छेचा। आणि एक एक पिशीने 20 क्विंटल सरकी द। साहेब। कत्ती दे बाप आपणे। काय सेवा भाया पोता भरण मेल मेलोच काय? सेवा भाया काय मेल मेल आपले करता? हाव। सेवा भाया आपले जन्म आचो देना भाई, जन्म। वा, वा। आचो देना को। ये फक्त सेवा भाया ना के सेवा भाया जन्म तो आचो दीच पण फक्त मोत आज। वा, वा। कतरी बात मागे आपले? जन्म आचो दिनोची। दिनोची। बस मोत आज तर। वा, वा। काय भजन छ? आसी मोत दे रे भगवान, मोठे भले जाय, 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 जाय। उडी जाय, उडी जाय। आसो वागन रे मनका, उडी जाय। करण राजू महाराज भजन क्यो। हाव। आसी मोत रे भगवान। मोते लोक आईचे। वा, वा। आसो जन्म दिनो रे मानवा, जगेम ना रहीचाय। वा, वा। आचो, आचो लागल। मनक्या मरण लागुरी चाय। आचे आचे मरगे राजू महाराज। हाव। घणे मरगे। घणे मरगे। राजा मरगे। राजा मरगे। महाराजा मरगे। वा, वा। राजा मरगे, पंजा मरगे, मरगे सेलार उरे कोनी। कोई उरे कोनी। पण ओर करता भाई भगवान, आपण भगवान केरो असो जन्म दे रे भगवान। लोक मोते पाई चाय। कम कम मोते लोक आये चाय। वा, वा। कारण बळीराम महाराज मोते विषय वात करू, मोत म्हणजे काय? कमीत कमी चार लोक रोई चाय। चार लोक केन चाय भा। आचो मनक्या। आचो मनक्या अथवा कुमरगो। हाव। एक डोकरी रे डोकरी। एकांदीन केदच महाराज। हा। एकांद तांडे माई जर चलेगो। हा। ठीक चलेगो, पिढा निकळगी करन केदच। एक डोकरी रा, वो डोकरा समाजो। हाव। डोकरी एकच छोरा रे। वा, वा। का केर छाई? हाव। मोते वात केच की मोते लोक आयन चाय, का केरे चा? हा। जना, वो डोकरी काई करा? एकांद टाइम डोकरी समाजगी, सेर आंगड्या उचली जा उठन। हा। डोकरा समाज उचलेगी, कोई पामण समाज डोकरी जाव। जाव, सग दकेर खबर लिया। केरी वारो डोकरी जा, केरी काही रो। जाय, डोकरी जा। वा, वा। छोरा नानेती मोटो गो, छोरार वाया कर। करलाय। बोडी घरे मा आवगी। हाव। बोडी घरे मा आवगी, मिना 6 मिना हेगे। हेगे। डोकरी हाऊच चाल। ऊच चाल, उठी की निकळी। उठी की निकळी, कोई समागो की चलेगी। हाव। कोई मरगे की चलेगी। चलेगी। 6 मिना बोडी गिटी, मार सासूर काई चाल चकलागो। केनी घरी पूछेनी, काई नी, उठन एकलीच का जावच? काई कारण छे, पूछेन चाय। आगे दारू विचार करतानी बेसगी। हाव। फिर काई? अन लारे दान एक दाडे माई डोकरा समागो। समागो। उठी डोकरी आंगोळी किदी कोनी। हाव। फडकी पदर सरळ लेलदी। अन निकळी। बोडी की जो आंगे जाड़े हुबरगी। बोडी ब्रेक मार दिनी। ए मा। हाव। तार 6 मिनार गम्मत देखरूच कलागो। कत निकळी तू? कुणसी कामेन कलागो, ले ले, माथे टुकरी तू निकळ पडीच कलागो। काय मेळ छ? कत जारीची? हाव। लारे तांडे कलागो, डोकरी समागी छ। हा। और मोत करन आवचू। हमनू जाता नी काय कलागो, हमनू। तोन टांगे छ काय? तोन टांगे छ काय? हम भी जाया। सासू हारगी। वा, वा। हेड बेसगी। आणि बोडी, बोडी, तू काय जावस? हाव। पण तू बहुतेन तो तू जो। हाव। पण दिवा ते तिला। वा, वा, काय, काय? काय दिवा त्याला, काय लायच लागो? काय, हाव, काय? डोकरी मरगीच। हाव। तू मोक्षेम गीच। नरकेम गीच। म्हणजे काय लाया बळीराम महाराज? दीज वाते। दीज वाते लागला। हाव। बोडीन विचार पडगो। कत माय वा वाते मळिया। अबे वाते दी वाते कत मळिये? कुणसी दकानेम छ। कुणसी दकानेम दी वाते छे। हाव, आप ढूंढतीच की बोडी। बोडी चलेगी। हाव। डोकरी वटा लेगे। वटा लेगे। 10-15 मनक्या सरळ रे। वा, वा। आणि दामा दामा बेठे रे। ये आई बापडी एकली बेटी, बाजे पर एकले बेठे, एकले बेठे रे। तुटक तुटक घणे पैसा आपले लोक। डोकरा बेठे रे, 5-10 वाते कर रे। हाव। काही डोकरी ती वाग लागो। घण भारी येती। हांडी भरन जांभळ रे। टोकरी भरन दूध निकळ। केनी हांडी भरन जांभळ कर। केनी घाल द। डोकरी केनी घाल द। वा, वा। केनी राबडीती बाटी खरा द। केनी घी गिलास भरन दूध देना कर, केनी घी घाल द। काही डोकरी व्यक्ती। घण आछे ती। हाय डोकरी नंबर व्यक्ती। हाव। हाव चार दी डोकरी, हाव डोकरा वाते करे। सांभाळगी। हाव बोडी सांभाळगी। वा, वा। आणि आपल्याला एक वात मळगी, पण आज एक वात रेगी। नरकेम जाय। नरकेम। दुसरे मनक्या कन जान वो बाई डामार माई जान बेसगी सांभाळरी। बेसगी। बाई ने वाते कररी। शेजाणी, शेजाणी। शेजाणी, शेजाणी। ठीक चलेगी। ठीक पडगी रांड कला। हाव। टांडे भरन जांभळ रोम कला आळी पड जा, पण लोटा भरन केनी कोनी। केनी दिनी कोनी। ठीक मरगी। ये तो हात कागडा कराई कोनी मारी। कराई कोनी मारी। हाव। करताणी। जना बोडी घरेन आवगी। आवगी। सासून गोडी व्यक्ती। हाव। सासू आन पूछी। पूछी, पूछी। हेगी काय मटी? हाव। हेगी मा कलागो। दिवाते लाई काय? लाई, लाई। दिवाते लाई चू मा कला, पण दिवाते नरक आणि मोक्ष मन कळेनी कला। हाव। पण वो कोई वाते कर रहे हो नी? हाव। चार पाच डोकरी डोकरा बेटे जो वाते कर रहे थे। कर रहे थे। भाई डोकरी न मरेल ती भाजी एक वर्षे भर बचेरी व्यक्ती। हा। डोकरी आच व्यक्ती। केनी दूध देती थी, केनी जांभळ देती थी, वाटेल जाळे कन बलाती थी, लोटा भर पाणी देती थी, हा। एक बाटी खरावती थी। वा, वा। हाव मनक्या कलागो, डोकरी केला गयो ना। वो मोक्षेम चलेगी। आज कोई वात करत काई? हाव कलागो, डोकरी डाकरी असो गाम बेटो होरो। शेजाणी, शेजाणी। शेजाणी सो वाते करी कलागो, राम ठीक मरगी। हा। ठीक मरी, म्हणजे नरकेम चलेगी। नरक मोक्ष आपणे कच। ये ना तुकोबा रायपुरा एक येर बाई पत्र माई के मेलो छ? काय? वासनाच्या पोटी जन्म घेणे लागे, जशी तुझी वासना, तसे करतो येणार। वा, वा। आचो जन्म लेरो आपणेच कन छ, भला जन्म करे आपणेच कन छ। आपणेच हातेन। आचो वागेर बी आपणेच कन छ, भला वागेर आपणेच कन छ। भाई, भाई। आपणे खेतेम आपण खरपेन जर गे बाई, खरपेन। हेटेर फुली चिटके जाता काय? अन तम रोज जर कितो, खडू मुंडी कडी आवतो, तीन दाडे बाद आऊ खडू मुंडी कावत। तो कतरा फरक छ। हा। आचो आणि भला। वा। छेनी काई? सोबतच छो। करेन का बाबा? आसी मोठा रे भगवान। आवाज आला काय? जर करता आचो आचो आची करणी करन मनक्या जगेम लागे, इंचा जगेम नाम रे जायला। वा, वा। कम ते कम तांडव तरी नाम रे जाय। हाव। आचो भांदास महाराज हेतो बा। हेतो बा। नंबर एक दिवस 4 वर्ष लो कुंबर गो बा। हा, ठालो पालो आडा तो बा। न त्या जितन तरी लोक तळतळ करायचे। हाव। रे आपण चले गे मोक्षेन। लाख रुपया सोबत आलो कोण महाराज? काही काही लोक वाते करे। राजा दशरथ राजाच के लागो। हाव। ओर पेट के लागो, चार बेटा छ। ओर बेटा ना मोटे नाम राम छु, भगवान छ के लागो। आणि के लागो राजा दशरथ भगवानेरो बाप छ। वा, वा। उ जर मरगो के लागो, कतरा लोक गोळा वी। अरे लोक गोळा वी। वो दया वगी देखो। काय भजन काय? मोता आई देखो दशरथ राजाला। वा, वा। चार वेळा बेटा वेते सुरवीर वाला। वा, वा। चार बेटा असे सुरवीर दशरथ राजा मरगो। भगवानेरो बाप रे। भगवानेरो बाप मरगो। तरी मग मोते तरी मोते छेनी, वनवास, वनवासे चले गो। वा, वा। ती बेटा आहे ते घर। हाव। भाई म्हटलं गादी कोनी बेसेल कर मामा कन आजूला मिरशीत दान रे लागे। वा, वा। म्हणजे मोत छ भगवान जन्माचो दिनो छ, जब मोत आज। हाव। मोत आई देखो बाबा कपटी रावणेला। नाती बदल देखो, लोक वाते करे। रावण जर मरगो, रावण के लागो भगवान, वन काय लोकूर गरज छ के लागो। और एक एक 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती पोत छ के लागो, छेंडी झे जाय, छेंडी। छेंडी झाली। नाव गो पर। उ के लागो वन केरी मतदानेर गरज छेनी, करतानी, ये हमारे बाल राजे भगवान राठोड ओर शांती, ये आपणे काला निमित्तेती, सप्ताह निमित्तेती आपणे 101 रुपया दान देने में सेवा भाग देता, हमारा आशीर्वाद, बेटी पब्लिक और आशीर्वाद। ये हमारे जमाई शांती दत्ता भाऊ साहेब राठोड ओरे शांती 51 रुपया दान देने में आज सेवा भाया को जेता हमारा आशीर्वाद। ये 20 केरे छे? हाँ, ये हमारो एक ग्राम पंचायतरो सदस्य मेंबर करतानी राशन दुकानदार। राशन दुकानदार हरिभाऊ काशीनाथ जाधव शांती 21 रुपया दान देने वाले छे। जय बाबा इनका पड के वासनाच्या पोटी जन्म घेणे लागे, जशी तुझी वासना तशी पूर्वे करतो नारायणा। पण देखो, मोत के नाही। येन रावण। मोत आई बाबा देखो रावण। 1.25 लाख नाती पोता झालं? हाव। काय वात कीदे लोक? रावण के लागो 1 लाख बेटा छे, हा। 1.25 लाख नाती पोत छे। वा। येन केलागो दुसरे मनक्यार गरजच छेनी, मरगो बकरा, कतरा लोक मौते पाळे। काहीच गरज छेनी। पण देखो, ओर मौत कस आई? हाव। ओर मौत आई जना 1.25 लाख नाती पोत आंगड्याच मार लागो तो। हा। काय किदो? 1.25 लाख आंगड्या। आंगड्याच मार लागो। हा। रामे सीता वटाला सारी लंका बेबूड कर नाको, मरोदार मौते सुद्धा लोक छेनी। कोणीच रे कोणी। खरंच काही त्या वासनाच्या पोटी जन्म घेणे लागे। जैसी तुझी वासना ते पूर्वे करतो नारायण। कोणी काय करतानी भजन सांभळतानी आपणो भाणजो विश्वनाथ भानदास राठोड। आणि ओर सामने आपल्याला 51 रुपयारो दान देणे मायाचं सेवा भायाजी तमारा आशीर्वाद छ। करण कुजू बाबानो थोडा दनेरो जन्म छ। हा। आचो आंगण जायचं छ। वा, वा। आणि राजू महाराज, हाव। याशे जागेर ऊपर काही मळच। काही मळच। याशी जागेर ऊपर आचो मळच, आचो। आचो मळच। ये जागेप केनी बेसेर धाक छेनी। धाक छेनी। ये जागेप लढाई हेनी। लढाई हेनी। ये जागेप कशेरी धाक छेनी। कोई मुटकी हेनी। ई मंडप कशेरो छ? रजगुण मंडप छ। ई रजगुण मंडप छ। सेवालाल महाराजेरो ग्रंथ पारायण आपण मंडप लगाड मेलचा। वा, वा। येम आचो मळच। आणि माहिती आचो ले जायचं। हाव। याचो गोगो बाला रे बाळ भेगोरा। याचो गोगो बाला रे बाळ भेगोरा। याचो गोगो बाला भेगोरा। जे कदा एक ठिकाणी आचो मळच, आचो। आचो मळच। आचो गोको, हा। बलान भार फेको। वा, वा। आचो म्हणजे काय? हा। आणि आचो गोको कुण? कुण गोको? आचो गोको लिदो देखा छाबे। पुरा बंदगारा दिदो वाटवारे। आचो गोको बलान भार फेको। देखो भाईयो, अरे भाईयो, एकी कोण भजन सांभळ। खरपे, खरपे जाणीचो काय भाईयो? आचो गोको बलान भार फेको, आचो गोकता केना छाकळारो काम कोण करे? बाई मनक्याच करे। हा। आपण उपरेर माई बाजरी जर काळा के जार बाजरी काय बुंडा भस्कर आपण ओलडी भरून घर लेवाचा। हाव। आणि आपणच काचा, येन आचो केती कर्या, येन छाकळाती आचो कर्या। वा, वा। छाकळा काही करत। काही करत। बुंडा भस्का कतरी बेकार जार रे। हाव। ओर माई नाक दो। नाक दिने। पकडो, पकडो बाई, आणि पचाटो। आंग आंग भस्का। जतरी बला बी ओतरी आंग फेक दच। आणि जतरी आत रे ओतरा छाकळा होटो गो। होटो लेलच। कवडा छाकळा कन ज्ञान। गुण भारीच ओरो। गुण कतरा भारीच। वा, वा। बला माल वे तो आंग फेक दच, हा। आचो माल होटो गो करच। आचो माल म्हणजे काही? ओ, छाकळान षडविकार सपादो कोनी, षडविकार हंकार जे काचा। हा। भस्का काकरा, हे षडविकार छ। वा, वा। हा, हे बघ, हे बघ, हे बघ। पण जे ठिकाणी छाकळा छ, हाव। ओ ठिकाणी चाळणी सरी चाळणी। चाळणी। एकच खुटी मारत छो। सोबतच छ। आचो गोकी कोणी देतो चाळणी। आचो माले नायका सोड दिली रे। आचो देखो, वो खुटी मार चाळणी छ। हाव। जे छाकळा काही षडविकार कर फेक दिन तो। हा। डोकरी करा ये बुंडा माझी जार लगी वटानो चाळणी घाल दिनी। वा, वा। चाळणी पकड हाय डोकरी हालाई। चाळणी। आचो माल ओतरा डोकरी हेट छोड दिनी। आणि काळी कचरो काळी लेली। कचरो। वा। चाळणी बुता षडविकार पडो कोनी। हाव। जो आपणेच आचो आगे रे तो छाकळा वा छाकळा। हा। वा, वा। करतानी मारो टाइम बी संपगो छ। ये हमारे भतीजो लाला रे काडे ओर सामती 51 रुपया दान देणे मायचा, सेवा भाई तमारा आशीर्वाद। हा, ये हमारो भांजो रामराव गौर दाड़े ओर सामती मामा एक भजन बोलो तो दाड़े 101 रुपया दिनो छ, सेवा भाई तमारा 10 रुपया के दी, राती 200 रुपया के दी। वा, वा। बाबा सेवा भाई विनती करा। हा। बोला। अन यादो, यादो, सेवा।